उस धम्मल सुनार के बारणे के आगे जाके आवाज लगाता कि भाई, किसी को पतरा दिखाणा हो, किसी को पतरा दिखाणा हो, तो सोना दे की माँ आकर के अपना पतरा पूछती है। तो वो जानी जान उस पंडित के भेष में जानी चोर के, माता जी, आपको पतरे की जरूरत नहीं है, आपके माथे की रेखा बताती है, आपके जमाई को घर से गए 12 साल हो चुके हैं। जब इतनी कही तो पायों में लोट जाती है के दादा, न्यू और बता दे के कद आवेगा मेरा जमाई? के ठीक रात ने 12 बजे आज तेरा जमाई आ जाएगा। हेलो। वही जानी चोर रात के समय बटेऊ का भेष बना के उस धम्मल सुनार के घर के आगे चला जाता है और वो सोना दे की माँ उसे अंदर लेके आती है। जब सब बातें होती है, खाना पीना हो जाता है और जब सोना दे और वो जानी चोर जो बटेऊ के भेष में सोने के लिए जाते तो आपस में दोनों की कैसे वार्ता होती है, कैसे बातें होती है। आइए एक बात के द्वारा। हेलो। शाबाश। सोना दे, देखिए आपके, हेलो, सोना दे, मैं आपको बोलता हूं। अरे मुंह फेर के क्यों खड़ी होगी सोना दे? देखे मैं बड़ी मुश्किल तै तो आया। Hello, hello. Driver भाई, 101 रुपए से मान सम्मान करते भाई का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। सोना दे, मखा राम राम। अरे ओ सोना दे, राम राम। इतनी करड़ी निरुष्या कर दे। कौन? यस, कौन? एक बार तो नजर तो मिला। नहीं। एक बार मिला। नहीं, मैं नहीं मिलाऊं। एक बार। मैं किसी पराए आदमी से नजर नहीं मिलाऊं। अरे पराया नहीं, मैं तेरा अपना हूँ। कौन अपना? तो देख तो, एक बार नजर मिला के देख, सोना दे। कौन हो आप? ओहो, ऐसे नजर मिलाते हैं, देखो। आप हो कौन? देखो रे घुमाण आले। कौन हो आप? मैं तेरा घर वाला, तेरा बटेऊ। कौन नाम? तेरा हस्बैंड। हस्बैंड हो, हेड पंप नाम भी तो होगा। अरे, अरे, अरे। क्या नाम है देखो, आपका? मेरा नाम नहीं जानती तू। नहीं, मैं नहीं जानती। कमाल कर दिया। सोना दे, तने एक बात बता। हाँ। वैसे तो लोग मेरे को कुछ भी कहे, लेकिन सोना दे, तू तो मेरे को प्यार से कुछ भी बोल सकती, वही मंजूर है। ओहो, यो चोर। चांद। लुच्चा। तेरा चांद। लफंगा। ऐसे नहीं। गुंडा। ऐसे नहीं। लॉलीपॉप। अरे, लॉलीपॉप नहीं चूस्या करते तेरी उम्र में। आज हाँ। 12 साल बाद आप, पिया जी, आप ये पिछाण गई। 12 साल बाद। तेरे भरथार ने पिछाण गई। 12 साल बाद। तो क्या दिक्कत होगी? ये बताइए। हाँ। आज 12 साल बाद मेरी याद कैसे आई आपको? बताऊं याद कैसे आई? कैसे आई? सोना दे, मैं बाहर काम सीखने के लिए गया था। अच्छा। हाँ, और बहुत अच्छे अच्छे काम सीख के आया हूँ। अच्छा। अपने जितने भी दिन थे दुख के, वो सब जालिम सुख के आगे है। हंस के बतला ले एक बार। अच्छा। हाँ। 12 साल में, जब 12 साल घर तै बाहर रहा, हाँ। जब तने घरआली की याद नहीं आई, जब तने घरवासे की याद नहीं आई, देखिए सोना दे, की याद नहीं आई। काम भी जरूरी होता है। अच्छा। और गृहस्थी की टाइम पे गृहस्थी भी जरूरी होती है। मैं कुछ कहना चाहती हूँ। मेरे से? हाँ, आपसे। नाराज है? बिल्कुल हूँ। किस बात से, बताइए? किस बात से हूँ? सुनाइए। इससे। इस बात से? इसी बात से। कौन सी बात से? सुन ले। सुनाइए। हे रे, 12 साल में आए पिया। न्यू ना करे। हो तेरे गम ने खा लिए। ए रे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्यां चालिए। मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्यां चालिए। सोना दे। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। अर मत ना रोवे सोना दे, मेरी गेल्यां चालिए। अब नहीं जाऊंगी तेरे साथ। क्यों? नहीं जाना। बताऊं एक, हैं? कम तै कम पीसे तो इसने दे दे, देख तो मेरे कानी भी ले। पिया जी। हाँ। एक बात बताऊं? हेलो। हाँ? एक बात बताऊं? बता दे। आपने जो 12 साल मुझे दुख दिया ना, हाँ। मेरे को या सोने की चैन भी यो घड़ा के दे गया था मन्ने। यो? यो। लगता तो कोनी सोने चैन। यो गुट्ठी भी यो पहरा के गया था मन्ने। तेरे काम है। ये मेरे बाल भी स्मूथ इसने करवाए थे। तो इस कानी देख तो ले एक बारी। मेरी बात सुन ले। तो इस कानी नजर तो मिला ले एक बारी। क्या लिखा भला? सुनाइए। हाँ। हे रे 12 साल हो लिए गए ने, 12 साल हो लिए गए ने, तन्ने हटके शक्ल दिखाई ना। तेरे फिकर में सोना दे, मन्ने रोटी तक भी खाई ना। मेरे ते ज्यादा इस दुनिया में दुखिया और लुगाई ना। जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना। जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना। तेरे आवण की खुशी में सौ सौ, तेरे आवण की खुशी में सौ सौ, मन्ने दीवे ला लिए। दुख सुख की बतळाण ने फिर पलंग बिछा लिए। सोना दे। हाँ पिया जी। न्यू माड़ा माड़ा मन ना करे। बोलो। माड़ा माड़ा मन ना करे। क्यों? क्योंकि अब तेरे पिया जी तेरे पास में है, अब नहीं जाऊंगा मैं वापस। और बहुत काम सीख के आया हूँ सोने का। क्या आप एक बात जानते हो पिया जी? हाँ। जब एक औरत का पति उससे 12 साल तक दूर रहता है, हाँ। तन्ने न्यू बेरा यो समाज, यो जमाना जीण नहीं दिया करता। यो मेरा भाईचारे के ऊपर मन्ने पूरा विश्वास है, सोना दे सबसे ज्यादा तेरे ऊपर विश्वास है मन्ने। अच्छा? हाँ। झाड़ झाड़ हो बैरी पिया, ओ झाड़ झाड़ हो बैरी पिया, पीरा की जात से। तेरे पति की इज्जत सोना या तेरे हाथ से। शेर बोझ भी चाले कोना मेरा नाजुक गात से। आज आज की कटड़ी आड़े या मुश्किल रात से। आज आज की कटड़ी म्हारी या मुश्किल रात से। मैं तेरा झोला ठा लूंगी। अच्छा। मैं तेरा झोला ठा लूंगी, तू गठड़ी ठा लिए। अरे तड़के दोनों, अरे तड़के दोनों चलांगे, आज तीर दिखा लिए। की जितनी सारी सांस रह जा ली। जा ली। मतलब तेरे भी मन में है यार। हाँ। वो तेरा समय आ गया है। अच्छा। बताइए दोबारा। मेरे साथ की सारी छोरी, मेरे साथ की सारी छोरी। हाय सांस रह जा ली। अरे तू भी तड़के चालिए मेरे फेरां की प्याली। तेरी बातां ने सुण सुण झड़गी, तेरी बातां ने सुण सुण झड़गी मेरे चेहरे की लाली। मैं भी तेरा ढंग देख सोना मान गया काली। मैं भी तेरा देख सोना मान गया काली। मेरे साथ की छोरियां ने, मेरे साथ की छोरियां ने कई कई लाल खिला लिए। अरे तू बिनो मैं, हाँ। तू बिनो मैं, बिन्ने सोना इब गूंद घला लिए। तेरे सपने खा लिए। मेरी गल्ला जालिए। मेरी गल्ला जालिए। पिया जी। हाँ, सोना दे। आप जब से आए हो, हाँ। एक बार भी मेरे को नहीं देखी है। हैं? एक बार भी आपने मेरे को देखा है? देखा नहीं जाता सोना दे, तू ढीला मुंह ना छोड़ बस। नहीं। रोवे मत ना, एक बार आंख में आंख मिला के बात कर ले, देख कितनी खुश आ जाए। हैं? आत्मा खुश हो जाए। स्पष्ट, स्पष्ट। स्पष्ट है सोना दे? यस। स्पष्ट है। हाँ। पिया जी। हाँ। क्या आपने देखा है? मेरे पायां में जूती भी कोनी पहरण ताई। आपने देखा है मेरे बाल क्यूकर बिखरे पड़े हैं, बांधण खातर क्लचर भी कोन्या। आपने देखा है मेरे हाथ खाली पड़े, चूड़ी भी नहीं है। अरे सोना दे। हेलो। कितने बढ़िया लगे ये स्ट्रेट बाल तेरे, तन्ने जरूरत क्या है बांधने की, बता। अच्छा। कितनी अच्छी लगती है। मेरे साथ की सारी छोरी, मेरे साथ की सारी छोरी। भरपूर बाण में। मार चाहे पुचकार फंस्या मैं, ओ तेरे उलाड़ में। मेरा तेरा होगा फैसला, मेरा तेरा होगा फैसला उस शहर के थाने में। अरे सूरत सिंह, अरे सूरत सिंह गेल्यां बड़ के हद कर दी गाण में। सूरत सिंह गेल्यां बड़ के हद कर दी गाण में। तेरा हो जा बेड़ा पार तू गुणे, हो जा बेड़ा पार तू गुणे, ईश्वर के गा लिए। अरे सुख के दिन, अरे सुख के दिन। ये ढोलक वाला।